और? मम्मी, हो गई? मम्मी, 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 कली आटी गाना तुला आटी नहीं। मम्मी, मम्मी, कचरा गाड़ी आथे, गाना सुनाथे कहथे। त हमन कचरा लेके निकले रहेन ना बाहर म, गाड़ी के, मतलब, गाना के आवाज ला सुने हन, त दोती बर रहिस, ओती लहुट के आथे, त लेगथे कचरा ला। अभी बहुत समय हो गई मेर खड़े हन, दिखत नहीं है कहाँ चल दिए हैं। कोनो कोनो बेर गाना बस सुनाथे। हाँ चिंटू? हाँ चिंटू, मम्मी ऊपर। हाँ चिंटू कहिथे। धूप है बेटा अभी बाहर में। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त ये वाले व्लॉग ह बुधवार सुबह से स्टार्ट होथे, वही करीबन 9 या 10 बजत हे, 10, हाँ, इसने कुछ होथे। तो कचरा गाड़ी आए हे ना, त मैं ह कचरा निकाले बर नीचे उतर गे हूँ। जैसने निकले हूँ नहा के, तैसने आवाज़ आइसे, तो जल्दी जल्दी निकले हूँ। लेकिन आज गाड़ी के पता नहीं है, दिखेच बस है, लेकिन दोबारा लहुट के अभी नहीं आए हैं। बहुत समय हो गए, आधा घंटा सन हो गए मोला मेर खड़े खड़े। तो मैं ह आ गे हूँ घर, अउ रंगोली भी बना दिए हूँ छोटे छोटे। तो जैसे मैं अंदर आए हूँ ना, ओकर 15 मिनट के बाद चिंटू सोआत रहे हूँ, तैसने फिर गाड़ी के आवाज़ आइसे, त नहीं निकले। अभी 7:45 होत हे अउ चिंटू ल मैं खाना खिला दे हूँ, ओदे खेलत हे। जीतू अभी तक नहीं आए हे, ओकरे रास्ता देखत हन। तो कुछ कुछ सामान भी मंगाए हूँ, नहीं रहिसे घर में तेन ला, अब वो का लेके आही तो ओकर आए के बाद ही दिखाहूँ, ठीक? तो चला ओकर रास्ता देखबो, आने वाला होही। हेलो बोल दे बेटा, हेलो। हेलो। कैसे हो? कैसे हो काऊ? काऊ नहीं बेटा, फ्रेंड। हेलो फ्रेंड बोलो। काऊ। हेलो। Hello. Friend. Hello. Friend बोलो, फ्रेंड। फ्रेंड बोलो बच्चा। आप सीखे हो ना, मम्मा सिखाती हो, ऐसे बोलते हो ना। चलो बोलो फ्रेंड। फ्रेंड। मैं अपने तो लइका मन के पीछे कतको जोर जोर से बोलत रही, कुछ भी बोलत रही, तो लइका मन ला कुछ फर्क पड़ने वाला तो है नहीं। उमन करही त अपन मन से ही, त एकर मन पड़थे तो सब कुछ ला बोल लेथे। तो एला ना बहुत जोरदार सर्दी पकड़े हे, तो दवाई भी बहुत दिन हो गए पियात, तभी दवाई ला बंद करबो कहिके सोचत हन, अउ सोचत हन कि डॉक्टर इहाँ लेके जाई। तो देख सकथन नाक बहत हे ओकर, तो मैं ओकर नाक ला पोछहूँ। और रोज बस जीतू के अइसने इंतजार। और सुबह के बाद तो दोपहर में हमन ह सो जथन या फिर चिंटू सो जथे, तो मैं ह अपन वीडियो के काम करथों और फिर थोड़ा बहुत टाइम मिलथे तो सो नहीं, टीवी देख लेथों दोपहर में। तो बस अइसने काम चलथे। तो चिंटू ला खाना बनिस त मैं एला खाना खिला दिए हँ, खा लिए हे। अब मुनगा एला अच्छा लगथे त जल्दी से खवा दिए हँ। अउ बिस्तर म गिरे हे ना, तेला बिन के खावत हे। बिस्तर म ही बैठ के खाथे, अउ एको कनिक गिर जथे ना, एको दू दाना, त ओही ला उठा के खाथे। वइसने करथे ह, गिरे रहिथे तेला उठा के खाथे। तो ए रहिस सब्जी हमर। आप आऊँगी, आ। चलो, मैं जैसा बोलूँगी ऐसा बोलना ना। उधर से बोलो, उधर से डैड को देखेंगे। ठीक है, देखेंगे। मैं मैं चिंटू चिंटू खाना खाना खा खा लिया लिया हूँ। हूँ। डैड डैड का का वेट वेट कर कर रहा दा हूँ। हूँ। और और खेल खेल रहा हूँ। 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 ओके। ओके। बाय। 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 बाद में मिलेंगे। ओके, बाय। डैड, ओके, ये जोर से चिल्लात रहिसे, तो चला दिखात हूँ। चिंटू के डैड, ओके। हम चिंटू, ओ दे डैड, उधर। जा, छुप जा, छुप जा, यहाँ पे छुप, छुप जा, छुप जा चिंटू, छुप जा, हाँ। छुप ना, छुप ना, ओ दे डैड आ रहे, छुप। एक दिन जब जीतू ह ऑफिस ले आइस ना, त हमन, मैं अउ चिंटू दुनों झन छुपे रहे हन, त उही ह ओला याद हे, त चल छुपबो, अइसे कहिके कहिथे, त मैं कहत हँव, "जा छुपबे," कहिके, त अकेला नइ छुपव कहिके रोवत हे। मैं ह छुपे रहितेंव त छुपतिच ओहा, मैं नइ छुपे हँव त अपनो नइ छुपिस, तभे रोवत हे। अंडा हेड कर दी। सपना देखत रहिथस का अंडा सब्जी के? खुशबू आत हे। हैं? मुनगा आलू। चल, ठीक है, तेल मेथी बुला रही है यार। चिंटू के पास जा भाई, ओला थोड़ा छुपन छुपाई खेल ले। आ बेटा, खेलबो चिंटू। छुपे नहीं है, इसकी रोवत है, जान तो मैं घर मेरा छुपे रोवत रही से नहीं छुपे सके कितना। रात ना मैं। चिंटू भाई, केती हे जी, दिखत नहीं है। ए दे। हाँ, ये देख ले रोशनी में। एतके ल खोजत रहिथे। ए, देख, बर लइका मन आगी तापत हे, देख तो, देख। हैं? देखा दे। अभी लागी तापत हे लइका मन, देखत। एतकी ठंडा लगत हे जी। आगी ताप रहे ना बेटा। चला, चल ना। और उधर और खेल रहे हैं, छोटे छोटे बच्चे लोग लुका छुपी खेल रहे हैं ना। चल ना। दौड़ाने वाला खेल रहे हैं ना बच्चे। ये मैं पानी डाल रही है। हाँ, डैड ला बताबे बेटा, का का करे से ला बताथे। का करिस हे? पकड़। चिट्टू क्रीम, ए चिट्टू क्रीम। चिट्टू क्रीम हे जी। अउ की अगरबत्ती, मच्छर वाले। चिट्टू खाएगा पापड़, ये दे पापड़। इंदुलेखा ही। इधर एक पैकेट थोड़ा चेंज है का? ये साबुन। ठीक है। का बोला है बता? पहले मेथी खात रहे। मेथी है चिंटू पीडियाश्योर। टॉयलेट पेपर और पीडियाश्योर दुनों ला। तो लिख लिख के रखे रहे ना। फिर कैसे भुला गे? मेरे में कैश नहीं था, अकाउंट में था, इतना था। क्या दिखा देते हैं? एक ठा मोर, एक ठा तोर। अच्छा, चिंटू के। चिंटू खाए। एक ठा मोर चिंटू। करके देख। मम्मी, मम्मी, ये घड़ी। हाँ, घड़ी। हाँ बेटा, घड़ी। निरमा के नाम ही है घड़ी। चिंटू, आप खाओगे पापड़? हाँ। ये देखो, मम्मा रखे है पापड़। ये दे। हाँ, बोल बेटा। चिंटू खाएगा पापड़? तो तेल में तले बर हमन ला कढ़ैया चाहिए, तो हमर पास नहीं है, तो हम आगी में भूंजबो एला। आगी में का, पर दू बार रख पलटा, पापड़ तैयार, रुक जा अभी। वही तो कहत हँव, तो तेल वाला नहीं बनात हँव, कहत हँव सेके वाला, आगी में सेके वाला बनाहूँ। तले बर वो बनाता, वो तावा में नहीं बनी की थे? तावा में सेक कहीं रोटी का। Mummy, mummy. हाँ बच्चा, ओ ले बच्चा, पप्पी देगी। Mummy, mummy. रानी बेटी। मम्मी, मम्मी, घड़ी। हाँ, वो कहाँ है घड़ी? Mummy, mummy. M घड़ी फोटो छपे हे, त जानिस घड़ी कहिके। ये लिखा भी है बेटा, घड़ी। पंखा बंद क्यों है ना? नहीं किया? तो चलो बाय कर दो सबको। I love you बोल दे, I love you. हैं? I love you बोलो, चलो। चलो, I love you बोलो। बोल ना। घड़ी दूंगी, चल बोल। ए ले, ए ले बोल। सब ला फेंकत जात हे। चल बोल, I love you बोल। I love you. जोर से बोल बेटा, I love you बोल। I love you. जोर से बोल, I love you. ए हरे चना भाटा के संग म बनही। एला भिंगाहूँ अभी, हैं? तो ए वाले क्लिप ह गुरुवार रात कन के, रात के ही जीतू हर, मतलब 8 बज जथे ओला अपन ऑफिस ले आत ले, तो जेन भी सामान लाना रहिथे ओहा लेके आथे उही डहर ले। 9 बजे चल देथे अउ 8 बजे आथे। तो ए चिंटू बर सामान लेके आहे, अउ जेन जेन भूले रहेन तेन सामान आ गे हे, जरूरी सामान मन। तो आज के वीडियो बस इहें तक। अब हमला देहा बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।